वालेकुम दोस्तों, अज तलार सिटी में ड्यूटी के दौरान तसा मुखातिब आयूँ। सिटी तलार शहर है, हैदराबाद ना रोड ही रोड सिटी में दाखिल थी वञो ऐं ही बदीन रोड है। सो सजल सरमस हिकिड़ो बहत त कॾहिं मन माकोड़ो है कॾहिं इंसान माकोड़े जेतिरो ॿार है बांबड़ा पिया ॾे ज़मीन ते। कॾहिं मन माकोड़ो कॾहिं केयर शींहं। जवान थींदो है तो पंहिंजे पाण खे शींहं सम्झंदो है। सचल सारो ॾींहुं हाल ना है हिकु जहिड़ो। सो इहा रब पाक जी कुदरत है। ॿार वरी जवान वरी पोड़ो हिकु जहिड़ो तो कोन्हे न। इहो हिकिड़ो ॾींहुं आहे ज़िंदगी जेका आहे न। शाह साहब चयो है ही था थोरड़ियूं भरा पसी भली रातियों ॿियूं घणियूं जे तो ईंदियूं आहे हिकु लाइ। सो रातियों ज़िंदगी में ॿियूं बि घणियूं ईंदियूं मुक़ाम में हूंदो माण्हू, पर हीअ ज़िंदगी जूं 4 रातूं आहिनि। हिननि में लतीफ़ चवे थो सुतो निंडूं पियो करे। दुनिया दरगुज़र जो माॻ है, केर बि त रहंदो कोन। सो मुंहिंजे ख़्याल में अॼु अलाए कहिड़े मंज़र ते आहियूं का ख़बर कोन थी पवे। दुनिया दरगुज़र जो माॻ है। ॼण अचे पई साम्हूं अलाए कंहिंजी शादी आहे, माण्हुनि जो डांसूं आहिनि। सो ख़्याल लतीफ़ सरकार जो है तो उपटियां त अंधियूं बुरियूं प्री पसंद। असीं चऊं था महबूब सां जॾहिं अखियूं मिलनि, बाक़ी जेकॾहिं नथियूं मिलनि तो खोलियूं था ठुपंदियूं आहिनि। महबूब सां जॾहिं अखियूं मिलनि थियूं त तॾहिं ई सॼियूं आहिनि। उपटियां त अंधियूं हूं अंधियूं आहिनि, दुनिया में ॾिसूं पिया इहे अखियूं ठुपंदियूं आहिनि। उपटियां त अंधियूं पूरियूं प्री पसंदि। पूरियां तो महबूब खे पसण मन ॾिसनि थियूं। वञो रोज़ रसन हबीब हाणे हुजरे। पर लतीफ़ सरकार चवे तो अखियुनि में थी वे वारे छपर ढकिया। महबूब खे चवे तो तूं मुंहिंजे अखियुनि में वेही रह, आऊं बंदि करे छॾियो। अखियुनि में थी वे वारे छपर ढकिया। तोखे न ॾिसे ॾेअ आऊं न पसांगी ॿियो, न तोखे ॿियो केरु ॾिसे न आऊं ॿिए कंहिंखे ॾिसां। सोचू यार ही शाइरो आहे। कई कम कापड़ी था अहिड़ी रवश रवन, न को दिल दोज़ख ॾे न को बिस्त घुरन, न को कम कुफारसी न का मुसलमानी मन। उबा ईअं चवनि न पिरी कजां पंहिंजो।